कि आइल बानी तहारो दुआरिया हो अखिल बत नगरिया मैया जी आइल बानी तहारो दुआरिया हो आइल बानी तहारो दुआरिया हो आइल बानी तहारो दुआरिया हो खिलबत नगरिया मैया जी आइल बानी तहारो दुआरिया हो आइल बानी तहारो दुआरिया हो खिलबत नगरिया मैया जी बढ़ जाए शांति बनाए बढ़ जाए जय हो शांति बनाई रुआ सब बढ़ जाए शांति के दान दी चलिए हमरा चलिए हमारे लक्ष्मी बाबू की तरफ से 100 रुपया के पुरस्कार आई हार्दिक अभिनंदन बा काहे कि लक्ष्मी बाबू के लीलार पर रोड़ी के चंदन बा हमेशा आने हमरा बड़का भैया के तरफ से भी बहुत रुपया के पुरस्कार आई 100 हमरा तरफ से नमस्कार बा काहे कि हमरा प्रकाश भैया के दुआरी के जय जयकार बा हां जी आरी बबुआ माई से बहुत करे माई अंधरा के आँख देलू ओरियन के काया अंधरा के आँख देलू ओरियन के काया बेटा कहता रे माई जे कर जैसा अरमान रहला वैसे पूरा करे वाला तुम महतारी हो आज शक्ति भगवती आज शक्ति जगदम्बा ले लो बांझी के गोदी भरलू गजबे बमाया बांझी के गोदी भरलू गजबे बमाया बबुआ कहता रे भाई चलिए हमने के बड़ी रुपया के पुरस्कार आई लिखल है ओने हमरा मुरेठा वाला भैया के तरफ से पुरस्कार आई बा हार्दिक अभिनंदन मालिक से शुभकामना बा एने हमरा भिखनपुरा पुलिस से ध्वजा क्या हो ध्वजा रोड बाग हिंदी में लिखा हो एने हमरा अजय कुमार भैया अजय कुमार पासवान जी के तरफ से पुरस्कार आई ऊपर आसमान हार्दिक अभिनंदन मालिक से शुभकामना ऊपर आसमान
दर्शन दे तू पूजावा के बेरिया हो दर्शन दे तू पूजावा के बेरिया हो खिलवत नगरिया मैया जी दर्शन दे तू पूजावा के बेरिया हो खिलवत नगरिया मैया जी पूरे पैसा पर ध्यान दीजिए पूरे खाना बनाना छोड़ दीजिए। बहुत रुपया हो गया। अच्छा ध्यान दे कैमरा हाँ जी झारखंड पुलिस हमारा उदय कुमार भैया पासवान जी हाँ जी पहलवान जी के छोटा दामाद जी यानी मेहमान जी की तरफ से पुरस्कार बा हाँ कुटुंब हार्दिक कुटुंब जी हाँ, की तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन बा काहे कि उदय कुमार भैया के लीलार पर रोड़ी के चंदन बा चंदन बा ऐसे कहे के बा गोल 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 बेटा या नारी के माने लक्ष्मतारी बेटा या नारी के माने लक्ष्मतारी बेटा या नारी के माने लक्ष्मतारी और का कहता क्या कहता दाया होई राउत केवा की पगड़ी की उतारी दाया होई राउत केवा की पगड़ी उतारी अच्छा और ध्यान दिए हमरा सुरेंद्र राय खिलवत हमारा सुरेंद्र बाबू ग्राम खिलवत निवासी बड़ी बड़ी रुपया के पुरस्कार आई हाँ जी यदुवंशी परिवार हार्दिक हार्दिक अभिनंदन बा ए मानस मंडली की तरफ से नमस्कार बा काहे कि आज खिलवत में जय जयकार बा जय हो यादव परिवार इहे हबे इहे हो नरेश के सेवादारिया हो लेकिन हे माई इससे ज्यादा हमनी के का सेवा कर सकीले न हो इ नरकी शरीर बा एकर कोनो गारंटी भी ना हो न हो ऐसे जब जैसन तब तैसन गोस्वामी तुलसीदास भाई हो बात के लिखनी हो कि कलजू केवल नाम आधारा सुमरी सुमरी भौत रही ऐसे बात सही है नाम जौन होता इससे ज्यादा रे माई का हो सकेला हमरा से तो इहे हो नरेश के से मधुरिया ने इहे हो नरेश के से मधुरिया हो खिलवत नगरिया मैया जी दर्शन दे पूजावा के बेरिया हो खिलवत नगरिया मैया जी
बाटे तू खिला पतना गरिया हो पूजवा के बेरिया मैया जी